जी बाबा त असां लास्ट में जेको लेक्चर पढ़ी आयासीं उन में असां इहो डिस्कशन कयोसीं त वेव जा टाइप्स हूंदा आहिनि हिसाब सां असांजा जेका वेव ट्रांसफर कंदो एनर्जी खे ठीकु आहे हाणे ॻाल्हि इहा त जेके माना अॻियां जेको वेव जो मोशन आहे वेव मोशन जो जेको कॉन्सेप्ट आहे वेव मोशन जो जेको कॉन्सेप्ट आहे मिसाल जेकॾहिं असां वेव जे डाइग्राम खे ॾिसूं त हीअ क्रेस्ट आहे हीअ ट्रफ़ आहे ऐं इहा ई हिकिड़ी साइकिल असां हिनखे डुप्लिकेट डबल करे शो कराईंदा आहियूं साइकिल ठीकु आहे हीअं असां हीअ वेव साइकिल आहे क्रेस्ट ट्रफ़ हूंदो आहे हाणे इहो जेको ट्रांसफर थिए थो हिन तरफ़ जेको हीउ ट्रांसफर थिए थो हिन तरफ़ ठीकु आहे यानी हीअ ट्रेवल थिए थो उहो हिन तरफ़ हीअ असांजे कहिड़े वेव जो टाइप आहे इहो अॻिते हली असां डिस्कस कयूं था त केतिरा टाइप्स हूंदा आहिनि वेव जा हाणे थोरो हिते कॉन्सेप्ट ॾिसो कॉन्सेप्ट कीअं हुआ सपोज़ हिकिड़ो रसो खणी वठो हीअ रसे जे बेसिस ते ॻाल्हि आहे त हिकिड़ो रसो आहे उन असां हीअं जर्क करायो आहे सट हणाई आहे त उन खां पोइ जेके वेव्स वेव हिन में पैदा थिया आहिनि त उनजी जेकी फिगर आहे उहा असांखे हीअं थी थिए ॾिसो यानी की उहो हीअं सपोस वरी उहो ई वेव जेकॾहिं असां वठूं त हीअ ट्रेवल थो थिए त हेॾे थो वञे ठीकु आहे अञा जेकॾहिं असां वठूं त हीअं त ही ॾिसो पॉइंट इहा हुआ त जेके हिते एटम्स आहिनि हिननि में वाइब्रेशन थी आहे हीअ एटम एॾे ट्रांसफर न, न थिया आहिनि त ज़े नंबर वेव मोशन जो कॉन्सेप्ट आहे त विदाउट मेटर ट्रांसफर ट्रांसफर न थिए केरु मेटर उहे पार्टिकल्स ट्रांसफर न थियनि मिसाल ॻाल्हि ही हिकिड़ो पार्टिकल आहे सपोज़ ए त इहो ई पाटिकल ओ हिते न ईंदो इहो ग़लति आहे हिकिड़ो पाटिकल वाइब्रेट कंदो उहो एनर्जी ॾेई ॿिए खे ॾींदो वरी टे खे ॾींदो वरी चोथे खे ॾींदो ईअं ई असां अॻियां हिकिड़ी एनिमेशन शो कंदासीं उन में तव्हां गौर पार्टिकल जेकॾहिं आहे त उहो ओॾे नथो वञे उहो उते ई वाइब्रेटन वाइब्रेशन पियो कंदो आहे यानी की असांजो मोशन पियो कंदो आहे त हिन ते थोरो गौर कबो ओॾीमहिल ॾिसिजो त छा थो थिए ठीकु आहे त हाणे ॾिसो पॉइंट इहा त हिते वाइब्रेशन थी अप थियो हाणे हितां वारा जेके एटम हिता हुआ हितां वारा इहे स्टॉप थी विया ईअं खणी अचूं हाणे उहा जेकी डिस्टर्बंस ट्रांसफर थी वई आहे यानि वाइब्रेशन हिननि अॻियनि एटमनि में अची थी हिननि में अची थी या, ही जी, आहे इन जे करे असां चवंदासीं हीअ अपवियो हलियो अहिड़े ई तरीक़े सां हाणे हिननि वारनि जी जेकी वाइब्रेशन आहे यानी की डिस्टर्बेंस आहे हितां ट्रेवल थी करे ॿिए हंधि उहो हिननि एटम ॾे वई आहे त असां चवंदासीं हीअ वाइब्रेशन पिया था कनि त हाणे पॉइंट इहा हुआ त हीअ ही एटम हिते ई पियो हूंदो हिन जे भरिसां ॿियों वाइब्रेशन कंदो वरी टियों वाइब्रेशन कंदो वरी चोथों वाइब्रेशन कंदो लेकिन हीअ एटम हीअ पार्टिकल हितां वञी उहो होॾे न वेंदो माना यानी की जीअं एक्चुअल मोशन हूंदो आहे जीअं हीअ मुंहिजो न हूंदो ठीकु आहे त इहो हिकिड़ो सेंस आहे हाणे इन हवाले सां असां हिकिड़ो था खणूं इन्हनि एटम्स या पाटिकल्स खे कंसीडर था कयूं सपोज़ हीअ असांजो पाटिकल आहे ए हीअ असांजो पाटिकल आहे बी हीअ असांजो पाटिकल आहे सी डी ऐं ई ऐं हीअ असांजो एफ वारो पार्टिकल आहे हा। ठीकु आहे हाणे असां हिन में वाइब्रेशन था करायूं ऐं सेंस था वठूं वेव साइकिल जे बेसिस ते थे क्रेस ऐं ट्रफ जो सो so, सपोज़ हीउ पाटिकल वाइब्रेट करे अपवर्ड थो वञे सपोज़ हीअ वाइब्रेशन करे काॾे वेंदो अपवर्ट हाणे ॾिसो पाटिकल जे बेसिस ते असां ॻाल्हि था कयूं सेंस में ठीकु आहे त हाणे ॾिसो हाणे ही ए वारो पार्टिकल वाइब्रेट करे अपवर्ड वियो अपवर्ड ठीकु आहे हीअ असांजो केॾे अची वियो अपवर्ड अहिड़े अची वियो आहे ए पाटिकल आहे जेको अपवर्ड वियो आहे बी पाटिकल इते ई पियो आहे हाणे थोरो समुझ जो ॻाल्हि इहा त हीअ जेके वाइब्रेट कंदा आहिनि डिस्टर्बंस जेका में क्रिएट उहा ॿिनि शयुनि ते डिपेंड कंदी आहे हिकु त में इलास्टिक सिटी यानी इलास्टिसिटी वारी प्रॉपर्टी जो कॉन्सेप्ट आहे ठीकु आहे ऐं एंड इनर्शा जो कॉन्सेप्ट आहे छो जो मास आहे त हिननि वटि इनर्शा हूंदो त हिते जेका वाइब्रेशन थींदी थी वेव्स में पाटिकल्स जे लिहाज़ सां त असां बिन ॿिनि उहे शयुनि ते डिपेंड घणो कंदा आहिनि हिकिड़ो त हुनजे मटिरियल जे इलास्टिसिटी ते ऐं ॿियो हुनजे इनरशा ते इलास्टिसिटी यानि रीस्टोरिंग फोर्स लॻंदो आहे ई माना हू यानी की शेप में अचण जी कोशिशि कंदो ऐं इनरशा वरी साॻी हालति में रखाइण जी कोशिशि कंदी आहे पॉइंट इहा आहे त हाणे इहे ए पाटिकल हिते पहुतो हाणे अंडरस्टुडा वाइब्रेशन में हाने ए वारो पार्टिकल जेकॾहिं मथे वियो आहे त बी वारो ड्यूट इलास्टिसिटी ड्यूट इलास्टिसिटी हू चवंदो मां बि हिन खे फॉलो कयां ठीकु आहे त हाणे ॾिसो ॿिया त हिते पिया सी आहे ही डी आहे ही ई आहे ही एफ आहे ठीकु आहे हाणे हीउ केॾे वञणु चाहींदो हीउ अपवर्ड ठीकु आहे हाणे पॉइंट आहे हीउ पीक पॉइंट ते पहुतो आहे थोरो गौर कजो हीउ पीक पॉइंट ते पहुतो आहे हाणे मथे न वञी सघंदो हाणे हिन वटि मास आहे मास अथसि त यानी की छा या उन ते छा जो ग्रेविटेशनल फोर्स त हीअ हेॾे डाउनवर्ड ईंदो त हीअ हिते हिन वक़्तु अचण जी कोशिशि कंदो डाउनवर्ड ऐं ॿी केॾे वञण जी कोशिशि कंदो अपवर्ड त पॉइंट इहा हुआ त असां हिते सी जे बेसिस तां खां वठी वठूं था छो जो डी बी त मथे वेंदो हलियो ठीकु आहे हाणे ॾिसो त हीअं असांजो सी आहे हीअं असांजो डी आहे हीअ असांजो ई आहे हीअ असांजो एफ आहे हाणे बी वारो केॾे वञणु चाहींदो लाज़मी आहे फॉलो कंदो त बी मथे वञणु चाहींदो बी मथे लेकिन दो। ए का अच ए अचो डाउनवर्ड ए के अच चाह डाउनवर्ड जो यहाँ गाल हि डाउनवर्ड अचान चाही तो हाँ ही डाउनवर्ड अचे तो पॉइंट यह अपवर्ड वने तो डाउनवर्ड अचे बी पार्टिकल मथे आए ए पाटिकल असो काते आया डाउनवर्ड हाँ पॉइंट है त अॻिलियो वरी जेको सी आहे उहो बी खे फॉलो कंदो बी खे फॉलो कंदो ऐं केॾे वञणु चाहींदो उहो चाहींदो बाबा मां वटि इलास्टिसिटी वारी प्रॉपर्टी आहे मां मथे वेंदसि बी चाहींदो मूं वटि माउ सां मूंखे ग्रेविटी हेठि थी चुके इन करे मां हेठि वेंदसि त हाणे ॾिसो अॻियां सेंस कहिड़ो थो ठहे त जेको डी वारो आहे उहो हीउ पार्टिकल आहे डी हीअ असांजो ई असांजो एफ ठीकु आहे हाणे ॾिसो सी केॾे वञणु चाहींदो अपवर्ड बी केॾे अचणु चाहींदो हेठि डाउनवर्ड ए हाणे ॾिसो ए पॉइंट आहे त ए ते गौर कंदो त हीअ जेकी पॉइंट आहे पॉइंट ज़हन में रखिजो जेको वेव जो वाइब्रेशन थींदो आहे पॉइंट्स ते डिपेंड कंदो आहे त इहा ॻाल्हि ख़बर हुजे सपोज़ मां सिम्पल एक्ज़ाम्पल थो खणा जो त हीअ मेन पोज़ीशन हूंदी मेन पोज़ीशन उहा हूंदी आहे जिथां खां मोशन स्टार्ट थिए जिथे आख़िरि में एंड थिए या अञा सिम्पली जिथे डिसप्लेसमेंट ज़ीरो हुजे एक्सलरेशन ज़ीरो हुजे जिते रीस्टोरिंग फोर्स बि ज़ीरो हुजे त इन पॉइंट खे माना इक्लिबेरियम बैलेंस हुजे इक्लिबिरियम वारी पोज़ीशन या पॉइंट खे चइबो आहे मेन पोज़ीशन ऐं जॾहिं इन खां परे वेंदो यानी मैक्ज़ीम डिसप्लेसमेंट जिथे कंदो त उहो असांजो एक्सट्रीम पोज़ीशन हूंदो आहे छा हूंदो आहे एक्सट्रीम पोज़ीशन हाणे हिते बि ॾिसो हीअ सॼी मेन पोज़ीशन आहे हीअ न सॼी हीअ मेन पोज़ीशन आहे ऐं जेकी हीअ अपवर्ड आहे एक्सट्रीम पोज़ीशन आहे त हाणे पॉइंट इहा त हीअ एक्सट्रीम ते वियो हीअ मेन ते आहे वरी बी पार्टिकल केॾे वियो हलियो एक्सट्रीम ते त वरी ए काॾे मोटी आयो मेन ते ठीकु आहे ॾिसो भली हीउ केॾे मोटी आयो आहे मेन पोज़ीशन ते हीउ मोटी आयो आहे ठीकु आहे ईअं ई वरी हाणे ॾिसूं था जेको सी आहे उहो एक्सट्रीम पोज़ीशन ते वेंदो हलियो एक्सट्रीम पोज़ीशन ते वेंदो हलियो सी पाटिकल ऐं बी पाटिकल केॾे ईंदो लाज़मी मेन पोज़ीशन ते ईंदो मेन पोज़ीशन ते ईंदो ठीकु आहे हीउ केॾे ईंदो मेन पोज़ीशन ते हीअ अची वियो मेन पोज़ीशन ते हाणे ए जो छा लाज़मी आहे अनडस्टड आहे वाइब्रेशन ट्रांसफर पई थींदी हाणे ए वरी डाउनवर्ड में एक्सट्रीम पोज़ीशन ते वेंदो अञा डाउनवर्ड माना निगेटिव वारी साइड जीअं असां पेंडोलम हिन खे वठूं त हीअ साइड राइट सा, ही साइड वियो वरी वापसि आयो वरी लेफ्ट साइड वेंदो न तरीक़े सां हीअ जेकॾहिं अपवर्ड पॉज़िटिव आहे यानी की साइड त वरी ए जेको आहे साइड वरी अची वेंदो एक्सट्रीम पदिशन तो हा असो ए अची अचीवें ए दो जो एक्सट्रीम पोजीशन किथे एक्सट्रीम पोजीशन जो ए असो आ है हाणे पॉइंट आहे लाज़मी आहे वरी अॻियां जेकॾहिं ॾिसूं त डी केॾे वञणु चाहींदो ही सी आहे असांजो हाणे डी वरी केॾे फॉलो कंदो यानी कंहिंखे फॉलो कंदो डी अपवर्ड वञणु चाहींदो सी कहिड़े ईंदो डाउनवर्ड बी त डाउनवर्ड अचे पियो मेन पोज़ीशन ते अची वियो आहे हाणे ए वरी केॾे अची वियो आहे यानी की पॉज़िटिव साइड लेकिन अपवर्ड इहा पॉइंट अथव त अपवर्ड वञण जी कोशिशि कंदो ठीकु आहे अपवर्ड जो माना कॉन्सेप्ट आहे त हाणे अॻियां ॾिसो ई खे दिस इज ई पार्टिकल एंड दिस इज एफ पार्टिकल ठीक है हाँ डी काड़े वा अपवर्ड एक्सट्रीम पोजिशन ठीक है ही डी और सी कें चाह मेन पोजिशन यानि कि डाउनवर्ड ठीक है ये पॉइंट है सी जी वरी अॻियां ॾिसो बी केॾे वञणु चाहींदो डाउनवर्ड वारो एक्सट्रीम पोज़ीशन जे बेसिस ते यानी निगेटिव साइड वारो ठीकु आहे त हीअ हिते असांजो डाउनवर्ड अची वियो ऐं हीअ असांजो केॾे अची ओ ही बी आहे असांजो ठीकु आहे हीअ बी वारी पॉइंट आहे हाणे ए केॾे वञणु चाहींदो लास्ट में अपवर्ड ठीकु आहे त पोइ हाणे केॾे मेन पोज़ीशन ॾेई ईंदो मेन पोज़ीशन ॾे ए अची ए अची वियो हाणे साइकिल ठहंदी पई थी अचे ठीकु ही असान जो ए वारो हिसो आहे वा, ए वारो ठीकु आहे हाणे अॻियां ॾिसो वरी ही ई e के फॉलो कंदो डी खे डी कंहिंखे फॉलो कंदो सी खे त डी केॾे अचणु चाहींदो डाउनवर्ड ई e केॾे वञणु चाहींदो अपवर्ड त अॻियां ॾिसो कीअं पियो थो मोशन थींदो हले हीअ असांजो एफ वारो पाटिकल आहे ऐं हीअ असांजो ई वारो जेको काॾे वञणु चाहींदो एक्स्ट्रीम पोज़ीशन ते ठीकु आहे ऐं हीउ असांजो केॾे डाउनवर्ड डी वारो हिसो हीउ डाउनवर्ड अचणु चाहींदो डी वारो वरी सी वारो केॾे यानी एक्सट्रीम पोज़ीशन ते निगेटिव वारी साइड ते सी वारो वरी असांजो बी वारो केॾे ईंदो मेन पोज़ीशन ते ठीकु आहे वरी असांजो ए वारो केॾे ईंदो हेॾे डाउनवर्ड त ही ॾिसो हीअ हिकिड़ी साइकिल थी ठहंदी अचे हाणे अॻियां वरी ॾिसो ए, ए वारो हिसो आहे हाणे अॻियां ॾिसो त हीअ एफ वरी अपवर्ड वेंदो त ई डाउनवर्ड ईंदो एफ कंहिंखे फॉलो कंदो ई खे त हाणे अपवर्ड त असां हीअ जेको हिसो आहे इहो हीअं साइकिल खे ठाहींदासीं पिया हीअं ठीकु आहे गौर कयो डाउनवर्ड थो अचे हीअ असांजो डी हीअ असांजो सी हीअ जो बी हीअ जो ए हाणे पॉइंट इहा हुआ त जेकॾहिं असां गौर कयूं त ए असांखे ॾिसण पियो थो अचे त साॻी हंधि थोरो ड्राइंग जे बेसिस ते अॻिते थी वियो हूंदो लेकिन ए हर जॻह ते साॻी पोज़ीशन पियो थो रखे ए हर जॻह ते असांजो छा पियो थो रखे साॻी पोज़ीशन ए हर जॻह ते छा पियो रखे साॻी पोज़ीशन त पॉइंट इहा ऐं बी बि हर जॻह ते असांजी छा पियो थो रखे साॻी पोज़ीशन सी बि हर जॻह ते छा रखंदो हूंदो साॻी पोज़ीशन डी बि हर जॻह ते छा रखंदो साॻी पोज़ीशन ई ब हर जॻह ते छा रखंदो हूंदो साॻी पोज़ीशन एफ बि हर जॻह ते छा रखंदो पोज़ीशन पॉइंट थी ट्रेविल नथो करे ट्रेविल जो मतिलबु आहे हिकु प्ले हिकु पोज़ीशन खां ॿी पोज़ीशन ते उहो ई पाटिकल नथो वञे लेकिन छा थी ट्रांसफर अथई इहा वाइब्रेशन या डिस्टर्बंस या एनर्जी त इहो हिकिड़ो सेंस अथव तव्हांजे पा यानी की जेको विदाउट मैटर जो कॉन्सेप्ट आहे त ईअं ई असांजो सिलिंकी आहे सिलिंकी हिकिड़ो स्प्रिंग वांगुरु पाट हूंदो आहे जेके असां वाइब्रेशन कराईंदा आहियूं त अॻियां असांजी इहा बि एनिमेशन ईंदी त उन में तव्हां ॾिसी वठिजो त कीअं सिलिंकी ठीकु आहे ईअं ई असांजा खोड़ सारा कॉन्सेप्ट आहिनि वेव जे ट्रांसफर थियण जा विदाउट मैटर ठीकु आहे वाटर ॾिसो स्टेशनरी हुन पौंड जेको हुजे मिसाल ॻाल्हि ऐं उन स्टोन पेबल्स पुटु कयूं त उन में, में, में हिकिड़ा ड्राफ्ट्स जेके माना उहे वेव्स हीअं ट्रेवल थी वेंदा आहिनि क्रिएट थींदी वेव ट्रेवल थींदा वेंदा ठीकु आहे सर्कुलर वेव में ट्रांसफर थींदो हाणे गोर असां हिते ॾिसो त हिकिड़ो बॉय पंहिंजी आंगुरु प वाटर में पुट करे थो उनजे सर्कुलर वेव प्रोड्यूस था, था हाणे ॾिसो उनखां पोइ हिकिड़ो पन्नो हिन में पुट थियल आहे सर्क्यूलर में ऐं उहो हेठि मथे पियो थो थिए लाज़मी क्रेस ऐं ट्रफ आहिनि उहे वाइब्रेशन जे बेसिस ते प्रोड्यूस थिया आहिनि डिस्टर्बंस क्रिएट थी विया अॻियां वरी तव्हां ॾिसो कयो त जेके वाइब्रेशन जेके पार्टिकल्स पिया था थियनि हिकड़ो तव्हां रेड ॾिसंदो जेको वाइब्रेट पियो करे त ता उन पार्टिकल मूव बल्कि उहे अप ऐं डाउन पिया था थियनि सां ईअं ई असांजो अॻियां वरी हिकिड़ो पाट आहे इंस्ट्रुमेंट आहे जंहिंमें असां वेव प्रोड्यूस कराईंदा आहियूं हिकिड़ा प्लेन वेव्स हूंदा आहिनि ॿिए सर्क्युलर वेव्स हूंदा आहिनि त उहो असांजो जेको इंस्ट्रुमेंट आहे उहो असांजो रिपल टैंक आहे रिपल टैंक में असांजो खोड़ा सारा पाट्स हूंदा आहिनि यानी की इन हवाले सां त जंहिंमें असांजा था वेव्स प्रोड्यूस थींदा थार् आहिनि हाँ ही रिपिल टैंक है इन में लेंप है उन वाइब्रेटर उन तीपर जो है वो लगल आहे, है उनमें वाटर सरफेस सरफेसो शालो वाटर है ये सभी पार्ट्स आन दस प्लेन वेव डो जॾहिं वाइब्रेटर थे तो त प्लेन वेव छा प्रोड्यूस थन था उन खां पोइ वरी ॾिसंदो त असांजा सर्कुलर वेव जेके आहिनि उहे था प्रोड्यूस थियनि त ईअं ई असांजो ठीकु आहे ट्रांसफर थियण जो तरीक़ो आहे जेसिताईं नोट कयो शाबाश